में बाबा की। बोल काली कंठी माता उतनी, माता फूलमती की, माता चुगानण की, पंचायत में राम। राम राम बाबा। हाँ भाई। राम राम बाबा, राम राम। जो बात बताई सै, जची कुछ? भाई, जची है बाबा। हाँ? हाँ बाबा। एक बोतल ले लो। बाबा नू कह रहे हैं कि पेटा भरा बाबा, जो बात मेरी बात सुन ले मोनी। हाँ बाबा। पेटा भरा पर आधा भरा। आधा भरा बस बाबा। ठीक है, मेरी बात सुन ले मोनी। कोई ना बाबा, पूरा पेटा भरोगे हमने। पूरा भर के जाऊंगा बेटा। इब तक तो जो बात बताई ना बाबा, ना का तो कोई सवाल ही नहीं है। मेरी बात सुन ले मोनी। हाँ बाबा। कि ये मकान नीम बना, जिब नीम धरी, हाँ। कितने साल हो गए इस मकान में? बाबा, पता नहीं कितने साल हो गए थे, मेरे बाप ने खरीदा था। बनाया होगा आपने? ये तो अभी बनाया मैंने। कितने साल हो गए? हो गए होंगे कोई 6 एक साल। दोबारा तोड़ दो ना। हाँ, तोड़ दो। मैंने जो ये तो बात तो वो ये बात कह रहे कि आपने बनाया हुआ नीम धरी भाई। नीम उसी नीम पे रखा हुआ है। कल को देखो, वो मैंने नीम धरना है बाबा। हाँ, बस तो उसी में बनाया। ये भी किस, मेरी बात सुन, कितना साल हो गए तेरा? हो गए 6 साल। बाबा। 6 साल हो गए बाबा। 6 साल हो गए भाई। मेरी बात सुन ले, यो भी मकान भी जब बनाया, बहुत भारी कष्ट आया था। बहुत भारी। हैं? आया था भाई, आया था बाबा, आया था। हैं? आया था बाबा। आया था बाबा। यूं कहा करे, किसी ने किसी सारे मन करना तो उम्मीद नहीं थी इसकी। बिल्कुल सही बात है। हैं? बिल्कुल सच्ची बात है बाबा। बहुत भारी कष्ट आया था जब एक ईंट धरी थी अड़े और एक भीत पड़ी थी। दीवार भी गिरी थी कोई? हाँ, गिराई थी। गलत नहीं कही मैंने। बाबा, चोट कर गया बाबा, कहते आज ते। ले बाबा, आज तो तन्ने कती मारा। आज तो बाबा तन्ने भूखा का पेट भर दिया कती। मान बढ़ा दिया बाबा। इतना सेवादार, तेरी तो सदा ही जय रही है और आगे भी सदा ही जय रहेगी। ईर मेरे इतना कती नु वे बात ला दी है। यही माला में नहीं आई भाई। अच्छा बाबा। हाँ भाई। नहीं बाबा। नहीं आई बाबा, ये भी नहीं आई। ठीक है। ठीक। मने के कहीं पेटा भरा, आधा भरा। ठीक बाबा। ना, पूरा, पूरा पेटा भरा बाबा ने। बाबा कती पेटा और इस तो बत्ती के भरा? पेटा बाहर भी निकल रहा बाबा, जरा कती पूरी वो कर दी बस, अपना मौज कर दी इनकी। बेचैन क्यों? पर लेकिन बाबा झंडे लगा दियो बाबा आपने। मेरी बात सुन मुन्नी। हाँ बाबा। इसका अगवानी तो आप बनना पड़ेगा बाबा। बाबा, इनका भरा हो चाहे ना, पर म्हारा पेटा कती भर गया। बाबा। सेवादार के हम तो भाई बाबा तेरे नाम पर लुक्का कहा है। बात सुन ले मेरी। हाँ बाबा। क्या नाम था इसका? हरबंस। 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 कितने साल का हो लिया भाई? कै साल के हो गए? बाबा, मैं हो गया हूँ 53 का साल। 53। 53 साल। 53 साल। 53 साल। 52-53 का हो गया बाबा, कहना मनु है। मेरी बात सुन ले, यड़े, ठीक है, बच्ची कुच्ची नहीं होती भाई। ठीक बाबा। हैं? भाई, तू ठीक है, बोल रहा है। बच्ची उच्ची होती है कि बच्ची उच्ची होती है। सोनी सबकी होती है घर में, जो किसकी? बामन रूपी है, कालका है और माई पाथरी वाली। अरे बाबा, ये पूछ रहे हैं, इस घरवत में यहाँ पे, इस यहाँ पे बच्चे नहीं होती, इस देहली पे। करते हो? इस देहली पे बच्ची करी है भाई, मैंने करी। किसकी करी भाई? किसकी? बाबूजी, मैंने माई पाथरी वाली का भी। मेरी बात सुने, पाथरी वाली तो ही भाई से। माई मसा उसकी ना बामन रूपी की करी है। मेरी बात सुने, मसानी की नहीं होती। बामन रूपी। बामन रूपी की नहीं, मसानी की नहीं होती। फिर? थारा नहीं होती। मसानी तो, पाथरी वाली तो ही भाई है भाई। और मसानी की होती नहीं। बाबा, बामन रूपी की करी है ना, कौन सी? वो कालका की होया करे। कालका अलग है बाबा, बामन रूपी अलग है। कौन सी बामन रूपी है भाई? न्यावरी वाली बामन। हैं? मैं तो कालका ही कहूंगा उसने, चाहे मरघाल कह दे, चाहे मरघट्टी कह दे। बाबा, सारी है वो सही है। ठीक है। हाँ बाबा, कालका सारी है। हाँ, कालका। हाँ बाबा। जो देवी मानता होगा। हाँ, देवी कह दे, कालका कह दे। हाँ, थान समझ बेरा सा है। ठीक है, पर मसानी की तो बच्ची नहीं होती, गलत तो नहीं। मसानी की बच्ची नहीं होती। मैं बताऊं क्या हुआ सर? मुर्गी हो वैसे। हाँ, बिल्कुल सही बात है बाबा। गलत तो नहीं कही भाई। ना, ना, सही बात है, बिल्कुल सही। हैं? हाँ भाई, गलत तो नहीं। बड़ी अच्छी बात। ये माला में बुझा नहीं आई। नहीं बाबा। हैं? कौन आई? भगत तो बताई थी बात। पाथरी आली तो ही भाई से। मैं कुकर कह दूं भाई, बच्ची हो वैसे। हाँ बाबा। गलत तो नहीं। ना बाबा, कती सुथरी बात बताई आपने। आत्मा खुश होगी बाबा। भाई बाबा, पेटा भर दिया, आता देखा सेवादार भाई, तेरा दो आए, तेरा डिग्गल ठेड़े में भाई, झंडे फड़क गए भाई बाबा, तेरे यार। कती म्हारे तरफ से बहुत और प्रकार बस बाबा जी से पूछ जा दिए रहो, साथ में पेटा भर गया भाई बाबा। और बताऊंगा, ठीक है? अगला तो न्यू पूछ, पेटा भरा के नहीं? बाबा, पेटा भरा, लेकिन दो एक बात मेरे को समझ से बाहर है। हाँ, और कौन सी, वो बताओ। भाई, एक तो ये बामन रूपी की, ये देवी की कह रहे हो ना कि कालका है। अच्छा, ठीक। दूसरी बात वो सेवादार की। सेवादार कौन से? इसने कोई मेरी बात नहीं है भाई, हमारे घर में सेवादार। चलो, उसकी भी बात मैंने तो मेरी बात सुन, मैंने तो उन्हें कह दी सेवादार, मैंने कहा कि धोखा ही नहीं है। धोखा ही नहीं, वही तो बात है ना। ना हमारे घर में पूछता। फिर मैंने मेरी बात सुन, मैंने कह दी भाई सेवादार एक है। भाई नहीं कही थी, नहीं कही थी। मैंने पित्तर की बताई थी भाई। पित्तर की बताई, सेवादार नहीं कह रहे हो, सेवादार भी नहीं, सेवादार सै थारे घर में। बाबूजी सुनो, नहीं है भाई। बाबूजी, हाँ, तो मना करी थी ना, वो बाबूजी सुनो एक मिनट, वो भगत था ना? हाँ, भगत था। भगत थे ना? भगत सेवादार क्यों कहवाते हैं पता है? क्योंकि उनने सेवा करी है, इसलिए वे सेवादार ही कहवाते हैं। हमारा देवता उसको सेवादार ही कहेगा। अगर वो हमारे घर में चला जाता, हम उसको भूत कहेंगे। आप उसके घर में देवता मैंने मेरी बात सुन ले, मोनी, मैंने तो कह दी भाई, किसी के घर आ जा। वो न्यू नहीं कही थी। हाँ भाई, के कही, डट जा भाई, मैं किसी के घर आ जाऊं सूं, के बोली भाई, दो सेवादार है, एक पित्तर, न्यू कहा करूं ना। हाँ। तो बाबा, वो तो सेवादार है कहा। मैंने के कही, सेवादार सै पर धोखा ही नहीं है। धोखा नहीं है। मन्ने थोड़ी कह दी भाई, धोख दिया के एक सेवादार। क्या है, वो सेवादार ही जाएगा, क्योंकि वो भगत सेवादार आओगा वो, पर लेकिन आपने धोखा नहीं ना। जो कह दियो के धोख दिया। जो हमारा गुरुजी है, गुरुड़ा है, हाँ भाई, इसके बाद सेवादार ही बहुत अच्छी बात है बाबा, बहुत अच्छी बात। इसकी थोड़ी समझण में। हाँ। और रही कालका की, नगर कोटवाली है ना जो, वो देवी है, साक्षात नौल 52 रूपी है। 52 रूपी किसे कहते हैं? नाम एक, रूप अनेक। रूप अनेक, उसी को 52। किसे में काली बन के दिख जा, किसे में पाथरी आली बन के दिख जा, किसे में साणी, किसे में दुर्गा, किसे में शेराली, नाम एक है भाई। उसका नाम 52 रूपी नहीं है, उसका नाम कुछ और है, लेकिन रूप इनके 52 है। बाबू जी, देखो, जो चीज आप इनको जानते हो किसी भी नाम से, मैं जानता हूँ किसी और नाम से। हाँ, बस। मैं जानता हूँ, मैं तो ये है। आपके हाँ भरूंगा। ये है बाबूजी, हाँ। जबरदस्ती कहोगे कि तुम इसकी हाँ भरो। हाँ। मैंने भाई जबरदस्ती तो कही है कोनी भाई। महाराज ने अब बाबा, ये उसने 52 रूपी नाम तै है। हाँ, मैंने तो न्यू कही नहीं भाई, तुझे किसे मर्जी नाम तै कह। बस। जो करी बावली समझ से कही उसने पवन क्या है? पवन क्या है? ऐसी करो तुम्हें। चल भाई, आ जा, आ जा। मेरा आगे को करा चक्कर। वो हाँ? बाजा, बाजा तो आपने मत रोको। ना रोकू। मार भाई डंके। किसके नाम के बाबा? हैं? किसके नाम? बावरी स्वर्ण सिंह और एक प्रेत के नाम के। प्रेत। हाँ। 52 रूपी ना। ओए प्रेत सर, ओए बावरी सर। हाँ? हाँ बाबा। मेरी बात सुने, वो बावरी आता तो उसकी घर बात, उसने डर के आता। सही बात। हाँ बाबा, हाँ। सही हो, जब इसका टाइम आया तो फड़फड़ा होगा। के नाम भाई उस बेटी का, किसमें तकलीफ हो है? उस बेटी का क्या नाम है? लड़की का कौन सी का क्या नाम है वो, जिसका तकलीफ हो, दिक्कत है? अन्नू नाम है बाबा। अन्नू नाम है। बुला भाई अन्नू। बुला लो। अन्नू नाम किसका है? अन्नू। नगर कोटवाली को देवी क्या है? बाबूजी, नगर कोटवाली को भी जानता हूँ मैं, इसको भी जानता हूँ। हटा दे भाई इस आदमी ने। जैसे बाबा ईश्वर सिंह ने कही था, और कही क्या था, पवन, हम उसको कहते हैं ना बाबा ईश्वर सिंह। हाँ। ठीक है, ऐसे ही जो 52 रूपी है, ये तो है। हाँ भाई, डट जा भाई। शक्ति है। माता दूधनी के नाम के डंके मारी। आ जाओ, बैठ जाओ। आ जाओ भाई, आ बैठो। भाई, इसका पैर थोड़ा टूटा हुआ है। कोई बात ना भाई, आप आराम से बैठो। ज्यूकर बैठा, उन्हें बिठा ले भाई। जैसा तेरा दिल करे। वैसे बैठ जा, पलोथी मार के बैठ जा भाई, जैसे बैठो। मार भाई, मार दो डंके। मैं नहीं बाया भाई। हमको नहीं बाया मैं। ठीक है बाबा। ठीक है बाबा। बनने दो, मार दो, मार दो। बोल काली कंठी माता, उतनी माता, फुलमती की माता, चुकाने की पंचायत में आओ। राम राम बाबा। हाँ भाई, देख ली। बाबा, के खायो? मन्ने के कही? मानो तो उतनी, ना तो उतनी की उतनी। अच्छा, हैं? सही माया है। रोक ले रही से गेल में, पका दिया भगतां ने। बस, हैं? बिगाड़ दिया ना दादा सारा ही खेल। भगतां ने पका दी, होके धर धर के। न्यू कहा, भाई चीज तार ली, तार ली, तार ली, बूझ ले। यो तो अड़े मौजूद से, के तार ली? हाँ भाई, के नाम है इसका? हरबंस। हरबंस। न्यू कहा, भगतां ने तार ली, तार ली, तार ली, होके धर दिए। हाँ। उल्टा नहीं भगत आया भाई, बूझ ले। नहीं आया। हाँ? सही बात है। उल्टा नहीं भगत आया। ये तो भाई, तो माई ने पूरा खेल रच रखा है। कौन सा तार लेगा भाई माई ने? कोई ना तारे। हैं? बस बाबा, उसके आगे तो हाथ जोड़ी बंदगी। एक प्यार तै। न्यू कहा, अगर हाथ जोड़ी तो भगवान भी उतर आवे भाई। बंदगी लगा। हाथ जोड़ी तो भगवान भी उतर आवे। खैर, तानी में तो लत्ते पट्टे सब। लत्ते पट्टे बाबा, उसने कौन तारनिया है? मन्ने के कह दी मोनी? हाँ। तारते तारते भगत मर गए। मर गए, कत्ती मर गए होंगे बाबा। हाँ। जो इस पर हाथ गेरेगा वो बच्चे। हाँ। बिल्कुल सही बात। ये तो हाथ जोड़ी तो मान यूपी के भी खूब आ लिए भाई। बूझे? हाँ, बाबा, खूब आ लिए। हैं? आ लिए बाबा, गलत तो नहीं? ठीक है बाबा। इनके में पितर ने कैसे उतर? बस। सही कह रहे हो बाबा। हैं? सही कह रहे हो। पितर ने ऊत कैसे? पितर ने ऊत कह रहे। हाँ। अच्छा, बूझ। कोई ना बाबा, जो भी एक तो इसका आला प्यारा लाया था भगत ने। कौन सा था भाई? बाबा, ये आला प्यारा तो मेरे रिश्तेदार बहुत सारे थे, मेरा साला था साथ में। जो लेके आया। हाँ। गलत तो नहीं कही भाई? हैं? अच्छी बात होगा। ये आला प्यारा लाया था बाबा को। मेरी बात सुन ले, वो आया भगत, ठीक है, 19-20 आराम लागा। ठीक है बाबा, ये सही बात है। हैं? लग गया था। लगा। गलत तो नहीं कही भाई? 10 दिन को लगता है, 10-11 दिन को लगता है। मेरी बात सुन। जाए, दबती कोना चीज उठता मोनी। हाँ बाबा। न्यू कहा कर, कोई सा भगत हो भाई, अपनी नाम इत्था नहीं करवा के जा। हाँ, पर बाबा, वो तो दबती, दबी तो कोनी। दबी नहीं भाई। और थोड़ा लग्गा डग्गा लगा के हाँ। अपना लाड़ा तार के चला गया। एक मिनट भाई, एक मिनट। इनकी भी मानता उसके गाँव। किसकी? बाबा की। इनके ही है वो भी। आप ठीक है। सुभाष, मेरा भाई भी। मानता है। सुभाष। बाबा की मानता हूँ अभी। अरे वो तो सवर सिंह बाबा जी की। सवर सिंह बाबा की माता मसानी। मैं सवर सिंह। यो तो सेवादार है बाबा। मोनी। हाँ, वो तो मेरे रिश्तेदार। दुखिया था। घर परिवार में के ले लिया था भाई? कुछ ले भी लिया था? इसने, भगत ने? अब बाबा जो लाया वो बेटी। भगत ने नहीं, कितना था? हाँ? भगत ने आपने कोई कुछ देवता लिया था कोई? नहीं भाई, मैंने कोई नहीं लिया बाबा। देवता नहीं के थारे में क्या वो ले लिया, किचन पा गया और गुरुद्वारा पा गया, न्यू पूछे। क्रिश्चियन कुछ लिया? नहीं बाबा, कुछ नहीं। घर परिवार में कहीं से? घर परिवार में। हमें नहीं पता, लेकिन हम आपके भाइयों ने लिया हो। नहीं जी, हमारा, मैं तो बताऊं ना कि नील बटा नील अकेला अकेला घर है। ना कोई भाई आता हाँ बाबा, देखो इसका तो बेचारे मैंने इसकी तो कही नहीं भाई, किसी ने, मगर घर परिवार में। भाई ले रखा होगा बाबा, किसी ने ले रखा होगा, पता नहीं, हम ना आते ना जाते। बाबा, हमने तो अपने रास्ते बांध रखे से। हम तो ये पा रहे हैं। मोनी मेरे आगे आई, मैंने बताई। हाँ बाबा। हमें तो ऐसा ख्याल न्यू कहा करे, कोई ढक दे, कोई उजागर कर दे। बाबा, बाबा, इनका बेचारा का काम बांध दे, चाहे कितना जा। जब इनके दुख में नहीं। एटा भर रहा अगला का। बिल्कुल भर रहा बाबा। है? बिल्कुल। मेरी बात सुन ले, कितने भगत आए होंगे, पर इस भगत जी से पूछा नहीं। बिल्कुल बाबा। है? नाम तो रहेगा भाई भगत का ही, गलत तो नहीं। सही बात है। बिल्कुल। है? नाम तो भगत का रहेगा भाई। जब तो बाबा अपना इस घरोटे का नाम भी हाँ। रोशन कर रखा बाबा। दुखिया कित कित आवे। हाँ। पेटा भरा ना भाई। पूरा पे बाबा आप हाँ। मौज कर दे। अगला तो पूछने से देख। बाबा बाबा ने मेरे को औरों से मतलब नहीं, मुझे अपने परिवार से, मुझसे तेरा पेटा भर गया ना? बिल्कुल बाबा। मैंने क्या कह दिया, दूरी रह रही, तेरा पेटा भर दिया। भर दिया बाबा, बस ही बिन गा बाबा। हाँ भाई छोरे, पेटा भर गया ना? हाँ, भर गया, भर गया हाँ? जी। बिल्कुल सही बात है बाबा। कोई कमी भाई क्या चीज की? कोई कमी नहीं है। बस बाबा, एक छोटी सी बात और कहूंगा मैं। बोल भाई। क्या करिए बाबा, पेटा दिन का दांव भर गया। मेरी बात सुन ले, मैं डर जा, मैं कहूंगा। हाँ बाबा। उनका आंधी, तेरा भाई आओगा, आया जिब जानी, जब कोली में आ जाएगा। हाँ। ठीक है, पेटा जिब भरेगा, जब लगे आराम हो जाएगा। कति मेरे मन की बात सुनी देवता ने। गलत तो नहीं कही भाई। बाबा, पेटा दिन का कति जब भरा मान जाएगा। आंधे ने चाहिए दो हाथ। भाई, नौ हाथ की सोट में। आंधे ने चाहिए दो आंख। अरे, ना चाहिए बाबा, दो आगे भी। हाँ। कति धोन सा दो तो बाबा बेचारे बड़े दुख पा लिए, ये भगता ने भी खूब। हाँ भाई, चक्कर का पूरा बना रखा है। बना रखा है। हाँ भाई, बावरियाण की क्या है? माँ जी तो ढंग की। अरे बात कर लो, गलती हो गई, मांग लिए बाबा। अपनी समझ में नहीं गलती है। क्या बात है। बोल के बाबा की, बोल माता कपूरी, पिता हेमराज की, सरस्वती दल की। बोल डाक बंगले की, चांदनी चौक की भी माता उतनी माँ मसाणी फूलमती देवी। बोल बिजेंद्र गुरु की, पंचात्मा। बाबा राम राम। राम राम बाबा। बाबा इन्ना बकस दे। डट जा, मेरी बात सुन ले। हाँ। भगत ने किमे कुछ लिया भी सै? नहीं बाबा, ना कुछ बाबा। नहीं लिया। हाँ, मैं कुछ नहीं लिया बाबा। मेरी बात सुन, इनकी कहानी तो नहीं कहता। कुछ भी कलवा कर लिया सै भगत ने? हाँ बाबा, लिया है, लिया है। कढ़ाई बोतल उठी थी भाई। अच्छा बाबा, हमारा तो बाबा देखो इस बात का बेरा नहीं, और फिर इसी चीज ली है तो भाई अपना बाबा तो पहला लेके चलना चाहिए आगे। मेरी बात सुन लो मोनी। हाँ बाबा। किस काम में नहीं अड़ा मैं इसके? हर काम में अड़ा। हैं? कौन से काम में नहीं अड़ा भाई? और सारे काम आपने कति नु मेरी बात सुन। हाँ भाई, क्या नाम है तेरा? सन्नी। सन्नी बाबा। सन्नी। किसमें भी हाथ घाला भाई, वो एक काम फतेह करो। फतेह, फतेह करे बाबा। हैं? मैंने कहा कि सेवा की मेवा सै। सेवा की मेवा बाबा। किसी से ने सेवा करी, उससे आगे चला। कोई ना बाबा, करवा ठीक है, क्या है? पर इब चूक रहा सै। कोई ना बाबा, चूक ना रहे वो। इब चूक रहा सै भाई। थोड़ा सा बाबा, आज इनका बेचारा दुख दुखी पा रहे थे, इस मारे थोड़ा सा नु सोचो के लिए कर देंगे बाबा। कितने दिन हो लिए भाई, कल लिए वो? आज लिया बाबा। आज। कल। कल लिया, आज लिया बाबा। कल लिया मेरे ख्याल से। आज लिया। गाड़ी। अभी आज तो लिए ना। कल लिए बाबा। कल लिया बाबा। हाँ, कल ली सै। कल लिया। कल लिया। कल लिया बाबा। मेरी बात सुन ले। जो भी कल लिया, ठीक है, उसमें कुछ दो प्रसाद भी नहीं बांटा भाई इसने। इसा कंजूस है। कोई ना बाबा, बालक से गलती हो जाए, तेरा घुट लायो। इसा कंजूस है। बाबा, कोई बात होगी, कोई वजह होगी, इस मारे ना बांटा हुआ तो बाबा देखो, आप मेरी बात सुन ले, जाने जान हुआ बाप। डट जा। घर में चाहे पुरानी चीज हो, चाहे नई हो, जब घर में आ जा सै ना, तो प्रसाद तो चल सै। चल सै बाबा, ये बात हाँ? कोई ना बाबा, करवा देंगे। राह लागती बात है बाबा आपकी। हम इस बात से सहमत है, लेकिन बाबा हमारी हाथ जोड़ी, कोई बात ना, हम क्या है, आपके घुरड़े ते इस काम ना करवा देंगे बाबा। करवा देगा, भलाई भला हो जाएगा। ठीक है, आपकी कढ़ाई बोतल है बाबा, करवाओगे। ठीक है, देख, के तो होता ना, फिर मैं इसके उल्टी पटकी मारूं, फिर वो ना बाबा, नहीं। ना, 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 भाई साहब, बालक के तरह हो। बाबा, बालक के तरह हो। आपने बाबा इसका जगत में ऐसा नाम रोशन कर रखा है, यो भूला है तो यो तो फिर इसकी गलती है ना। हम इस बात ने कहेंगे बाबा, जो बात बाबा, कहने वाली है। बालक से इतना मेरी बात सुन ले भाई, इतनी हाय मच री थी उस विकल पे, इतनी हाय मच री थी। बहुत घणी। ठीक है भाई, दूसरे के हाथ में जा लेती, इसने मेरा नाम लिया, बड़े बुत कर दी भाई। बिल्कुल बाबा। हाँ बाबा, गलती होगी। बड़े बुत कर दी भाई, दूसरे ते नहीं लेण दी। ना लेण दी बाबा। नहीं लेण दी भाई। ठीक है, जब अगले की मुंडी में बैठा हूँ, जब कुकर भी गया हूँ, नहीं लेण दी। जवाब गेला। हाय हाँ हो रही थी भाई। हाँ भाई। हो रही थी बाबा। हाय हाँ हो रही थी, ना नहीं करण दी भाई। बाबा, जब आप मौजूद सो तो बाबा ना करे, कुकर देगा। ठीक है। हाँ बाबा। बाबा, बाबा, गैन का निस्तारा के ऊपर क्या होगा? निस्तारा, मेरी बात सुन ले। हाँ बाबा। जो भगत मन्ने चलाओगा, मैं तो मान जाऊंगा। ठीक है, मैं तो मानना पड़ा। इस घर में तभी मानना पड़ेगा बाबा। मेरी बात सुन ले जी, मैंने कह दी भगत चलाओगा, मैं मानूंगा। ठीक है, पर माता उतनी ने मेरी बात सुन ले, पंचायत पांच आदमी बैठे सैं, और थम मनाना है, मैं भी सारा हूँ। ठीक है बाबा, हम भी माई के हाथ गलत तो नहीं भाई। हम भी हाथ बंध के जोड़ेंगे बाबा, हम बताते दिखते रह जाते हैं, लेकिन हाथ बंध के जोड़ सकते हैं हम तो बाबा। मेरी बात सुन ले। हाँ बाबा। जी मसाणी को पाथरी आली मान जा, भगत के घरां मींडा देणा पड़ेगा भाई। कितने दिन के टाइम दोगे? बाबा, इनका आराम करोगे। मेरी बात सुन ले भाई। बाबा, एक बात मेरे मुंह भी आ गई। बोल। कह दूं? बाबा, देखो, जो मिंडा वो तो हमारे बाबा का होगा, सलसिंह बावरी का। मेरा होगा भाई। ठीक है। मैं कुकर भी मनाऊं, गलत तो नहीं भाई। हाँ। जो करेगा मजदूरी वो वो माई बिना ले मान जाएगी। मैं मनाऊंगा। हैं? मैं मनाऊंगा। उसका फिर कुछ नहीं। मैं भी मनाऊंगा जो क्या। बाबा मानता नू कह, चलो जब भाई आप भी ठीक से अपना लो तो एक माई का भी भाई, घणा नहीं, छोटा मोटा कर दे, रल मिल के काम कर लो तुम दोनों। है बाबा, डट जा भाई, मेरी बात सुन ले। डट जा भाई। अपने बाबा माई मेरी और माई कम है। हाँ। गलत तो नहीं। मेरी बात सुन ले। जिब इसके आराम लाग जाएगा, हाँ। माई का दुआ दी भाई, साल में भी। ठीक है भाई, ठीक है बाबूजी। ठीक है बाबा। पर मेरा कितने दिन का टाइम दे? कितने दिन में बताओ बाबूजी? जब इनका आराम लाग जाएगा, जब जाएंगे बाबा, पर्चा दो। पर्चा दो। बता भाई, कितने दिन का पर्चा चाहिए? बताऊं? पर्चा बोलो ना। 6 महीने का पर्चा दो दे बाबा। 6 महीने का, मेरी बात सुन ले मोनी। हाँ बाबा। फिर मैं अपनी पै आ जाऊंगा, फिर तो मैं काले भी लूंगा। बाबा, अभी ले ले, मेरी जान, मेरी औकात है। तू देने वाला और मैं, तू दे। मेरी बात सुन ले भाई। मेरी क्या औकात? अपना दूंगा 11 दिन का टाइम। ठीक है बाबा। देख, पका दी, माता धूणी में होक्का धरना, हंसी खेल नहीं है। बाबूजी सुनो, इधर आके। हाँ भाई, गलत तो नहीं कही। करना पड़ेगा, बावरी सोल सिंह है तो भाई देख, मैं इतना बाबा की ऊपर क्यों आओ? इधर खाओ में 11 दिन तक इसके खाओ पेट यार, काम करेगा। मेरी बात सुने, खाता भी लाग जा, बुखार भी लाग जा, जब मैंने पकड़ के जा। बाबा, 11 दिन का तो तू पर्चा दे रहा है, हाँ। कहाँ से लाऊंगा मैं? अब भाई, ये बात अपनी झोली कितना पाड़ के लाऊंगे भाई, कितना अब मैं तो तेरे सामने अपने दुख के लिए हाँ भर दूं, वक्त पे ना दिया गया मेरे से। कम से कम घणा नहीं तो सवा महीने का, 2 महीने का पर्चा तो हो। 21 दिन का दे दूं भाई? 21 दिन। बाबा, मैं जिम्मेदारी नहीं ले। ले भाई, तारीख कर दे, सवा महीने का दिया, जा। सवा महीने का पर्चा बहुत हो जाता है। जा। फिर मिंडा दिए पीछे, मेरी बात सुन ले भाई। भाई, सुन ले मोहन। मिंडा दिए पीछे, किसे की बेटनी नहीं, किसे की कुजा, किसे की नहीं देनी, जा। बस, यो बावरी हैगा, सवल सिंह। यो तो बाबूजी के अपने मुंह कहता मैं सुथरा नहीं लागता। कति खा के चालणी आयो तो भाई। वो तो इसको भी राख दी। मुंह पर कहना ज्यादा देवता भी नु कह देगा कि कहीं। यो सर खाओ मिनत। बाबा, कहाँ करना होगा मिनत? भगत के घर देना पड़ेगा। बाबा क्या दे बाबा, मेरे को तो जी नॉलेज है नहीं। मेरी बात सुने, एक मिंडा मिंडा दे दी जा और भगत अपने पल्ले ते लगा। जो भी इसका लागेगा, फूल पतासा प्रसाद और मिंडा वही होता है ना जी, भेड़ का बच्चा। हाँ, बस, वो दे देना। ठीक है, मेरी बात सुन, मिंडा मिंडा दियो ये भाई। ठीक है। हाँ भाई। हाँ बाबा। ठीक है बाबा। मिंडा मिंडा और भगत अपने पल्ले ते लगाओगा। बाबा, एक बात और सुन ले मेरी। बोल भाई। देख, मैं हूँ दुखिया बाबा। बोल। कल को चाहे भले तू मुझे जान से मार दे, मेरे परिवार को मार दे। मैं क्यों मारूं? सुन तो ले बाबा। बोल। लेकिन ये ना हो कि सवा महीने का मिंडा खाने के बाद फिर मेरे बाद में 21वें दिन मेरे घर में तकलीफ हो। मैंने पकड़ लिए। फिर मैं कहाँ पकड़ूं? मेरी क्या औकात? भगत ने पकड़ लिए। मेरी क्या औकात बाबा, मैं तो वैसे दुखी हूँ। देख। दुनिया कर गई बर्बाद मुझे। भाई बाबा, बहुत ज्यादा दुखी है ये। ज्यादा ही दुखी। सवा सौ भाई, ये घर दुखी है। पांचों बेटी। डर जा भाई, दूध का फुकाड़ा छाछ के ऊपर क्या है? हाँ भाई, तू भी ईसाई था। हाँ, मैं भी ईसाई बाबा, मैं गिरा फिर तू की जा है? अच्छा सुनो बाबा। अच्छा बाबा, एक आदमी हो जाए बाबा, ये सीत में फूंक मार मार पी रहे हैं, देख रहे इतने बात सुन मोनी। हाँ बाबा। जी मैंने सवा महीने का पर्चा दे दिया। भगत ने तेरे ते बैठ की तो नहीं कही होगी? नहीं बाबा, बैठ की नहीं कही ना भाई। हैं? और कुछ नहीं मांगा भाई। देख, जो करेगा मजदूरी, वो ही खाओगा चोरी भाई। भाई, बाबा, भगत ने तेरे ते ठग्गा बग्गी का लिया हो, नहीं बाबा। किसी का लिया हो, बता भाई। ये कौन सा भगत है, बोला कढ़ाई पत्थर कर दे। बाबूजी देखो, ये अकील का सब कुछ है। बाबा, इन छोरियों का भी तो कुछ देख ले, तू तो घर का मालिक है। मेरी बात सुन ले, डट जा भाई, डट जा। भाई, क्या बोलूं? सवा महीने बाद दे दे, जब ये रिश्ते नाते सारे जो किसके भी हाथ लगा हुआ, वही बांध दूंगा। जो घर पहले चाला करता, नू चाल जाऊंगा, जा। जय हो बाबा। जा। अपना भाई बाबा के चरणा मत्था टेक लो। ठीक है, उनको बस बाबा बड़े दुख पा लिए हैं। मैंने तेरा नाम सुना है, उतना काट दो। कहीं पर। और जब से माँ को धरा के लाओगे क्या नहीं, हाँ भाई, भरान के? बाबा, इन पर हाथ दे। बाबा, बकस दे ना। बकस दे, कति। क्या बकस दिया? अरे, छोरिया के रिश्ते सब। तू तू कामयाब हो ना। ये प्रेत है। अरे प्रेत तो बाबा तेरा है सर, तू मेरा है सर भाई। हैं? मेरा है सर भाई, मेरा है सर। प्रेत के मांग जा, तन्ने सारा खेल बना रखा है। मेरा है सर। बाबा, मैं तो पंचायत में कहूँ, बाबा, कैसा है? बाबा, इस घर की किसन आ रही, देखियो। देख ले बाबा, अरे कौन बकस दे छतरी। है सवाल सिंह बावरी। पहले एक कोट बड़ी पिसन आ रही तेरे पाया में आगी बाबा। आ जाएगी सर। आ जाइए बाबा, कोई बात ना। जा भाई बकस दे। अरे गिनते गिनते भूल गए। जा भाई बकस दी, खड़ी कर दे भाई। जा भाई बकस दी। जा भाई बकस दी। पैरा ते बैठा दी लुगा बाबा, पाया ने भी कितने नु। जी, ओ खाता रहेगा ना। हाँ बाबा। इसने अंडा पिला के देखी भाई। हैं? बोल। ठीक है बाबा। गलत तो नहीं नुका करा। पर्चे ना प्रचार, खांडे ना चीज। खांडे ना चीज है बाबा, देख तुझे सोई आ रही बाबा। हाँ भाई, होगी मंजूरी मिंडे की। बिल्कुल बाबा, मैं हाथ जोड़ा, गोडा, गोडा दूं। हाँ भाई, मार दो तो नहीं है। बाबा मना ले भाई ने भी, हम भी हाथ जोड़ेंगे उसके। पंचायत बनाओगे भाई। ठीक बाबा। कुछ मैं सारा लगाऊंगा। हाँ भाई, बुलेट के साथ बजाए। हाँ? ना बाबा। बाबा, एक मिनट बात है, एक मिनट। इब आवैगी माई। ठीक सै, अगर वो मांगण भी लाग जा ना, तो अपना हाथ जोड़ के, माता रानी, बस मेरे तो है नहीं। ठीक है, हाँ, मेरा इसा टाइम ला जो मैं तेरा हंस हंस के दूं। मेरी बात सुन ले मोनी। हाँ बाबा। माई मांगण लाग गई, ठीक है, तेरी बात हो ली। हाँ। माई का जिब कह दी, तेरे रिश्ते नाते बन जाएंगे जब दुआई नहीं दूंगा। हाँ, बस बड़ी मेहरबानी बाबा, ये भी तो बात कह देंगे बाबा। ये मैंने कह दी। राम राम माई। माता रानी, क्यों लाख का घर तन्नै खाक में कर दिया यो। ये भी ना बकस दे माता। देखिए, बकसिए। देख, तेरे चरणां में आए, अरे अपनी गलती माफ कर। बकसिए, मेरी लखदाता। अरे बकस दे मेरी माई। अरे माई बकस ना, बस, तेरे धक्के खा लिए माई, और धक्के ना खाए जाए इन पे। ना। और ना खाए जा माई धक्के, बस वो तेरे धक्के खा लिए, ओके खिंचवा रहे, ओके। ओके खिंचवा रहे, धक्के खाने माई, कोई बात नहीं। अरे ठाडी बकस दे। ये ओके तेरे खिंच गए मेरी माता रानी, ना बकस दे, ना क्षमा कर दे, गलती माफ कर दे, तेरे आगे कह रहा कपड़े तो शेर भी ना खाता मेरी दाता, तेरे आगे पड़े हैं मेरी माई रानी। बकस दे, बकस दे। आगे पड़े तो माई शेर भी ना खाता, तेरे चरणां में पड़ गया मेरी माई।